बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान और निहायत रहम वाला है। तमाम देखने वालों को अस्सलामुअलैकुम। आज की वीडियो में हम आपको दो मियाँ बीवी का वाक़या सुनाएंगे कि कैसे उन्होंने अल्लाह की ज़ात पर भरोसा किया और उनकी अल्लाह ताला पर भरोसे की कहानी, और कैसे अल्लाह सब्र और शुक्र का अजर देता है और ईमान और भरोसा रखने का क्या अजर मिलता है। तो वीडियो शुरू करने से पहले चैनल पर नए आने वाले दोस्तों से दरख्वास्त है कि वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दें और बेल आइकन को जरूर प्रेस कर दें ताकि अगली आने वाली हर वीडियो का नोटिफिकेशन आपको मिलता रहे। एक दफा का जिक्र है कि किसी शहर में दो मियाँ बीवी रहते थे। वो निहायत मुहताज और गरीब थे, लेकिन निहायत दीनदार और साबिर और शाकिर थे। हर हाल में अल्लाह का शुक्र अदा करते और अल्लाह की दी गई नेमत पर चाहे जैसी मर्जी हो इस पर शुक्र अदा करते। इस तरह एक मर्तबा एक ऐसा मौका आया कि उनके घर पे कुछ भी खाने को ना था। तो खावद ने अपनी बीवी से कहा कि 3 दिन से हमारे घर चूल्हा नहीं जला और हमारे पास खाने का कोई इंतजाम नहीं। ऐसा ना हो कि हमारे हमसायों को हमारा ये हाल जानकर मलाल हो और हम उनकी नजरों में हकीर मालूम हो। लिहाजा तुम तंदूर में आग जलाए रखो ताकि हमसायों की ये बदगुमानी दूर रहे। ये सुनकर उस शख्स की नेक सीरत बीवी ने ऐसा ही किया। उसने तंदूर में आग जला दी और वापस आकर अपने शौहर के पास बैठ गई। तंदूर से धुआं उड़ता देखकर पड़ोसन आग लेने आ गई और क्या देखती है कि सारा तंदूर रोटियों से भरा हुआ है। ये देखकर उसने इस नेक सीरत बीवी को आवाज दी कि ए अल्लाह की बंदी, तुम तंदूर में रोटियां लगाकर ऐसी बेखबर हो गई कि खबर तक न ली। ये सुनकर उस औरत ने अंदर जाकर तंदूर देखा तो वाक़तन खुदा की कुदरत का अजीम तमाशा और करिश्मा नजर आया कि तंदूर में रोटियां भरी हुई हैं और तंदूर रोटियों से लबरेज था। इसने तंदूर में से रोटियां निकालकर शौहर के सामने ला के रख दी और खुद हैरत में डूबी हुई थी कि ये क्या माजरा हो गया। ये देखकर शौहर ने कहा, इसमें हैरत और ताज्जुब की क्या बात है। अल्लाह की ज़ात तो इससे ज्यादा हजारों कुदरत रखती है। फिर दोनों मियाँ बीवी ने खूब पेट भरकर खाना खाया और खाना खाने के बाद अल्लाह ताला का शुक्र अदा किया जिसने उन्हें इस खाने से नवाजा। उस औरत ने सोचा कि मेरा शौहर इतना ईमानदार है और अल्लाह की ज़ात पर इतना भरोसा रखता है। इसने अपने शौहर से कहा कि अल्लाह ताला से दुआ करें कि हमें कोई ऐसी चीज इनायत फरमा दे कि जिससे दुनिया की रोज रोज की फिक्र दूर हो जाए और हम दिन रात अल्लाह की इबादत में लगे रहें। शौहर ने अपनी बीवी से कहा कि वो हमारे हाल से वाकिफ है और जो अल्लाह के नजदीक बेहतर होता है वो वही करता है। लेकिन बीवी के बेहद इसरार पर उस शख्स ने एक दिन शब के आखिरी लम्हों में दुआ की कि ए अल्लाह, तू हमारे हाल से अच्छी तरह वाकिफ है। तेरे सामने किसी बात की अर्ज की हाजत नहीं, लेकिन मुझे मेरी बीवी ने मजबूर कर दिया। तू चाहे तो उसकी ख्वाहिश पूरी कर दे। जब वो शख्स दुआ कर रहा था तो उसकी एक ताक से एक हाथ बाहर निकला जिसमें एक ऐसा रोशन मोती था जिससे पूरा घर रोशन हो गया।
پھر وہ موتی رکھ کر غائب ہو گیا۔ یہ دیکھ کر شوہر نے اپنی بیوی کو جگانا چاہا کہ اے اللہ کی بندی، جلدی اٹھو، اللہ نے ہمارے دل کی مراد پوری کر دی ہے۔ یہ سن کر بیوی اٹھی اور اپنے شوہر سے کہا کہ تم نے مجھے کیوں اٹھایا؟ میں تو ایک لطیف خواب دیکھ رہی تھی کہ جنت ہر طرح سے سجی ہوئی ہے اور اس میں ایک نہایت عمدہ مکان جو کہ جواہرات سے بنا ہوا ہے اور اس قدر روشن ہے کہ آفتاب بھی اس کی روشنی دیکھ کر شرماتا ہے۔ جب میں نے وہاں پوچھا کہ یہ عالی شان گھر کس کو ملے گا تو جواب آیا کہ یہ تم دونوں میاں بیوی کے لیے ہے۔ یہ سن کر میری خوشی کی کوئی انتہا نہ رہی۔ پھر میں کیا دیکھتی ہوں کہ ایک روشن موتی اس مکان سے گم ہو گیا اور مکان بدنما ہو گیا۔ پھر میں نے پوچھا یہ کیا ہوا؟ جواب ملا کہ وہ روشن موتی جس سے تمہارا مکان روشن تھا، وہ موتی تمہاری خواہشات کے مطابق دنیا میں چلا گیا۔ جس قدر تم دنیا میں راحت و آرام چاہو گے، اسی قدر یہاں کے رستوں میں کمی ہوتی جائے گی۔ یہ سن کر میں دنیا کے لذت اور آرام سے بے نیاز میں اس کشمکش میں تھی کہ آپ نے جگا دیا، لہٰذا آپ اللہ تعالیٰ سے پھر دعا کیجئے کہ یہ روشن موتی جہاں سے گم ہوا پھر وہی اپنے مقام پر واپس چلا جائے، کیونکہ دنیا کے لذت سے باقی مکان کو ناقص بنا دینا سخت حماقت ہے۔ چنانچہ اس کے شوہر نے پھر اللہ کے سامنے گریزاری سے عرض کیا کہ اے اللہ، تو بڑا رحیم و کریم ہے، تو نے اپنی اس بندی کو جنت کا مزہ چکھا کے اس کو دنیا کی لذتوں سے نجات دی۔ میں تیری اس نعمت اور عنایت کا کس منہ سے شکر ادا کروں؟ ابھی وہ اللہ سے دعا مانگ ہی رہا تھا کہ اچانک پھر سے ایک ہاتھ ظاہر ہوا اور اس روشن موتی کو اٹھا کر پھر غائب ہو گیا۔ ہمیں اس کہانی سے یہ سبق ملتا ہے کہ اللہ اپنے شکر گزار بندوں کو اس کی شکر گزاری کا پھل ضرور عطا کرتا ہے۔ ہمیں چاہیے کہ ہم اس دنیاوی لالچ کے بجائے اپنی آخرت کی زندگی کے لیے دعا کریں۔ اگر آپ لوگوں کو میری یہ ویڈیو پسند آئی ہے تو اپنے چاہنے والوں اور اپنے عزیزوں کے ساتھ ضرور شیئر کیجیے گا۔ کیا پتہ آپ کے اس عمل سے کوئی دنیا کی لذتوں کو چھوڑ کر دین اسلام کے راستے پر چل پڑے۔ جزاک اللہ خیرہ۔